संसारान हाडटा तसोच वोगूत झाटूत आपूंक धाडटा पूण संसारान आसो सूर गिन्यान उजार कोर म्हणटा पेल्या कांय मोगान चलोंक सांगता पूण मनीस येवन बोलतेच कोसता हितूच रोखडोच ताका देंवचार नाडटा मनीस रोज नाराक विसोदता देवाचे मानामेत मोडटा देंवचाराक खोशी पळय तितलेंच कोसता जीत मनशा ओगोत आसतना उबरान रोडोन कसलोच फायदो ना मोजा मातोलोय तूं संसारान आसतना मोत्तोकूच देव तुका स्वर्गार घेवचो ना